नारद जी की एक साल पहली बताई हुई बात सच होने लगती है, क्योंकि शादी करने से पहले नारद जी ने सावित्री को यह बता दिया कि जिससे तू शादी कर रही है, इसकी उम्र एक साल की बकाया है, एक साल के बाद ये जिंदा नहीं रहेगा। सज्जनों, फिर भी सावित्री ने शादी कर ली। नारद जी की बात को नहीं मान्या, लेकिन वो दिन नजदीक आ गया। लकड़ी काटने के लिए जब वनों में पहुंचे तो सतवान से कुल्हाड़ा नहीं उठा, कुल्हाड़ा हाथों से छूट करके गिर गया। आंखों के सामने अंधेरा, दिल बेचैन, हाथ पैर ढीले, सर में दर्द। सतवान का दिल ये गवाही दे गया कि कुछ ना कुछ देर में तू मरने वाला है। अपने दुख का हाल सावित्री से किस तरह से कहता है, बाकी हवाला रागणी के माध्यम से। एक एक बोल बड़ा सुनने का और बड़ा समझने का रहेगा। आइए सुनते हैं। हाँ तो सावित्री, कहिए पिया जी। मेरी आंखों के सामने अंधेरा, दिल बेचैन, हाथ पैर ढीले, सर में दर्द और मेरा दिल ये गवाही देता है कि कुछ ना कुछ देर में मेरे प्राण निकलने वाले। पिया जी। हाँ। आप ऐसा क्यों बोल रहे हो? मेरा दिल गवाही दे रहा है, यूं कहना पड़ रहा है। अगर आपकी तबीयत ज्यादा ही खराब हो गई है तो आप नीचे आइए, मैं आपका सर दबा देती हूँ पिया जी। हरी सावित्री जी, हाय लिकड़े से मेरा। नहीं पिया जी। हरी सावित्री जी, लिकड़े से मेरा, सावित्री जी, लिकड़े से मेरा। लेट जा पिया जी सरे, लेट जा पिया जी सरे, दबा दूं मैं तेरा। हाय सावित्री जी, लिकड़े से मेरा, सावित्री जी, लिकड़े से मेरा। होरी होरी से बेचैनी ज्यादा, होरी से बेचैनी ज्यादा, नार मेरे गात में। हार गे घणे क्यों पिया साथ प्राणनाथ में। हेरी थमे ना कुल्हाड़ा गोरी, हाँ। थमे ना कुल्हाड़ा गोरी, आज मेरे हाथ में। हारिए ना हिम्मत पिया, मैं हूँ थारे साथ में। होणी ने दे दी हार घेरा। नहीं पिया जी। होणी ने दे दी हार घेरा। लेट जा पिया जी सर, लेट जा पिया जी सर। का राम लिकड़ गया, मेरी काया का राम लिकड़ गया, जिसा घुटता आवे से। मेरे गोड्या पे सिर धर ले, क्यों खड़ा घुमेरा खावे से। तेरी हाथ पैर ढीले पड़ गए री, हाथ पैर ढीले पड़ गए, सिर बुरी तरह चकरावे से। कर ईश्वर ने याद पिया, वो सबकी लाज बचावे से। आँख्यां आगे हुया से अंधेरा। नहीं पिया जी। आँख्यां आगे हुया से अंधेरा। लेट जा पिया जी सरे, लेट जा पिया जी सरे, दबा दूं मैं तेरा। सावित्री जी लिकड़े से मेरा। नहीं पिया जी। सावित्री जी लिकड़े से मेरा। हरी नहीं बचेंगे प्राण मेरे री। ओ हो हो, नहीं बचेंगे प्राण मेरे, मने कालज खाई दे रहा से। बाल ना बांका हो सकता, दिल मेरा गवाही दे रहा से। मेरी काढ़ेगा बकरी काढ़ेगा, मेरी जान कालका। नहीं पिया जी। बोल सुनाई दे रहा से। तेरे मर्ज की आज राम जी खास दवाई ले रहा से। होता दिखे। क्या? उजाड़ डेरा, होता दिखे उजाड़ डेरा। लेट जा पिया जी सरे, लेट जा पिया जी सरे, दबा दूं मैं तेरा। सावित्री जी। नहीं पिया जी। लिकड़े से मेरा। नहीं। सावित्री जी लिकड़े से मेरा। और सावित्री। कहिए पिया जी। मेरे जाने के बाद मेरे बूढ़े दो अंधे माता पिता हैं, उनकी सेवा करना तुम्हारा एक कर्म, धर्म और कर्तव्य है। ऐसा ना करना कि मेरे मरने के बाद मेरे अंधे माता पिता को बियाबान जंगल में छोड़ करके तू अपने घरां डिगड़ जा। पिया जी। हाँ। अपने मुख से ऐसी बातें मत करिए पिया जी। आप ये क्या कह रहे हो? आप नहीं जानते। मेरी बात सुनिए, मैं कुछ कहना चाहती हूँ। इंसान जितने दिन के लिए आता है, उसे उतने ही दिन इस दुनिया में रहना होता है। लेकिन पिया जी, हमारा साथ तो जन्म जन्म का है, फिर आप पहले जन्म में ही मुझसे नाता तोड़ के कैसे जा सकते हो? जन्म जन्म का हो सकता है और होगा, लेकिन इस जन्म में तो यूं समझो कि ये जन्म तो मेरी तरफ से पूरा हो लिया। नहीं पिया जी, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर मिलना मेरी सुण के मात पिता रोवेंगे हो। और सुण के मात पिता रोवेंगे। क्या? उनकी धीर बंधइए तू। हे रक्षक भगवान हमारा, मत साजन घबराइए तू। हे तेरे सहारे छोड़ चल्या, दक तेरे सहारे छोड़ चल्या उन।